हे परमात्मा, बड़ी टेक राखी तन्ने। तीसरी पीढ़ी दिखा दी। दोनों बालक ब्याहे थ्याहे गए, बराबर के हो गए। एक बात सब क्यों भूल गया था, छोटे छोटे की माँ मर गई थी, न्यू सोचूं था तेरा घर आगे क्यूकर चालेगा। परमात्मा, तू कोई दुख दे सै ना, तो रास्ता भी दिखावे सै। छोटा भी ब्याह दिया, बिल्कुल फ्री हो गए सब क्याहें तै। इब तै परमात्मा, तू बेशक ही बाकी ने संगवा ले। हाँ बेटी, ल्या। हाँ। बाबू, या किसी बात करो आप? इब तो आपके सुख के दिन आए हैं। अर इबे आप इसी बावली बावली बात करण लाग गे, अक माटी संगवा ले। इबे तो हमने आपका आशीर्वाद चाहिए है। ए बेटी, न्यू कह्या करे, मरण तै तो हर एक जीव डरे सै, मैं भी डरूं सूं, पर बेटी, या तो रीत सै, अगर किसे जीव ने जन्म लिया सै, तो वो जागा भी। चालते हाथ पां चल्या जा, तमने भी दुखी ना करूंगा। बाबू, बात तो आपकी सही है, पर नू थोड़ी हो है कि आप धक्का खाण की गेले हो लोगे। इबे तो आपने जीना है, इस घर के मुखिया हो आप। थारी देख रेख में यो घर बस रहा ना जिसा, इसा बाद में ना बसे। ए बेटी, न्यू कह्या करे, अगर रास्ता एक बंद करे है ना परमात्मा, तो दूसरा खोल दे सै। मैं ना रहूंगा, इन पे जिम्मेदारी आ पड़ेगी, अपनी ना आप संभालेंगे, हैं? या जीते जी की हाया है लाडो। अच्छा बाबू, नू और बता दो, रोटी कितनी बार में खाओगे? ए बेटी, रोटी ती बना खामे, नहाऊंगा पहला। बड्डी बहू तो कही थी, मखा ए बेटी पाणी ला दिए, पहला नहा ल्यो, फेर खांगा रोटी। आए बेटी, वो उठ लिया के ना? आज उसकी छुट्टी सै बेटा, वो बिना ठाया उड़ ना उठ्या करे, ठा दे उन्हें। ठीक है बाबू, लो मैं ही ठा दूंगी। ले बेटी, यो कप भी ले जा, पी ली चा। हे परमात्मा, मेरे परिवार पे न्यू अपनी दया बना के राखिए, न्यू राजी राखिए इनने। आई छोरी, मन्ने ते तन्ने कह रखी, तू देहलिया में ना बैठा कर। देहलिया में कोन बैठी, मैं तो पाणी पीऊँ थी बस। जाड़ा में तो बैठा कर। ले, यो टांड का पड़दा, इसने धो के सुखा दे। घणा गंदा यो, मेरे पर ना धुवे। आई, तेरा हाथ कोन्या, क्यों ना धुएंगी? मशीन में गेर के काढ दे ने। मेरे पर कोनी धुवे। तेरे छोरी, तू उल्टी मत बोल्या कर, मेरा इन्ने बातां का छो उठा है बस। माँ, उल्टी कित बोलूं हूँ, नाटी तो हूँ बस मैं। आई, तू मेरे मुंह पर जवाब देण लग रही और इसतै फालतू के करेगी? मुंह संभाल के बोल्या कर, माँ हूँ तेरी अर पैदा कर रखी है मन्ने, तू ओड़ जोड़ नहीं हुए कोन्या करी। तो माँ, ओड़ जोड़ कर दी तो अर इब काम नहीं करूंगी, फिर मेरा मारेगी के इब? और मेरा सर फोड़ेगी तू, हैं? तो मैं किमे कहंदी तो कोनी माँ, आज तो मैं काम ना नाटी हूँ। मेरे आगे ना एक तो मुंह जोरी कम करया कर, और काम ना कती नहीं नाटेगी, ना डंडा गेला खींच दूंगी। ये तो मैं तो राजी राजी कहूँ हूँ। माँ, तू खुद क्यों और कौन करा भाई रोई, मन्ने दोनों ओड़ जोड़ करी थी, रुकी है। आ! क्या हो गया बेटी? क्यों पड़ गई? खड़ी हो। क्या हो रहा है बहू? क्यों मारे तू छोरी के? बाबू, इतनी उल्टी सीधी बोला है या, जिसकी कोई हद कोन्या। अगर ले घर जागी तो ये शिक्षा लेके जागी या। आए, ए न्यू बता, या इब बेचारी ढंग ते पायां चालणा ना सीखी, अर तन्ने आगले घर की चिंता होगी। बाबू, आप इसकी मेर मत लिया करो, मैं सही कहूँ, कल ने दुख पाओगे। घणी बैड़ी बोले है, किसने बताया भाण बेटी ते इतना उल्टा सीधा बोलणा? माँ हूँ आखिर में मैं इसकी। ए बेटी, कुछ ना बोलती या, इन्हें बेचारी ने जी लेण दो। इब पढ़े लिखे सै, इका पढ़ाई लिखाई में ध्यान रहण दे, तू लागी ने चाकी चूल्हा करवाण। बाबू, मैं तो कुछ भी ना कही। एक पर्दा था वो आपके कमरे का, मैंने कही थी, मैं कही इसने पर्दे ने धो के सुखा दे, मशीन लाग रही है, क्या इतना भी काम ना होता इसती, हैं? ए, या पर्दे धोण जोगी हुई सै इब, हैं? बेटी, जब थारे हाथां में दिक्कत हो तो मैं धो ल्यूंगा। बस बाबू, ये बात कह के शर्मिंदा मन ना करे, पर बाकी देख ले, जितनी उल्टी सीधी बोले ना, यो आपका नतीजा है। बस बेटी, बहुत सुन ली है तेरी, आज पाछे बस बेटी के हाथ नहीं ला देगी। देखिए, रो मत बेटा, बस, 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 बस। दादा सै ना, हैं? क्यों चिंता करे तू, हैं? बाबू, पीट के इसने मैं भी राजी कोन्या, पर या उल्टी सीधी इतनी बोले है, बस खून फूक ज्या है। मन्ने उल्टे बोलने का दुख है। मन्ने इसते न्यू कह रखी, बेबे खा पी पर उल्टी मत बोले, मत कर तू काम। ए बेटी, इब बालक सै या, सब अपने टाइम पर आ जाएगी अक्ल इन्हें भी। चल, कर ले स्कूल का काम। एक पढ़ लेगी, एक दिन में तो या कित ना थानेदारनी बने, हैं? चल बेटी, तू आजा मेरे धोरे। मन्ने तो मेरे सासू की माँ अपने घर में नहीं चप्पल कोनी पावे। अरे, हाँ। मेरी चप्पल किने गेर राखी है? ओड़े होंगी, देख लियो है। ओड़े तो मैं सारा देख आया, इतना बड़ा अपना घर कोनी कि भाई उसमें 70 कोण बन रही हो। बेड के नीचे देखी, उड़े पा जाएंगी, मैं काढ के दूंगी जब, ध्यान तै कोनी देखता। ओ महारानी जी, मैं बेड के नीचे भी देख के आया हूँ, पहला ओड़े देखी है मैंने। एक जोड़ी चप्पलां के ऊपर घर सर पर ठा रख्या है, ध्यान तै देखा तो के चीज मिलना कोन्या। अरे सासू रांड, मन्ने तो ध्यान पूरा लगा लिया, कम से कम तू भी तेरे दीदे खोल ले, टोह के ल्या दे मन्ने, खेत में जाके ना एक बारी। माड़े कम बोल लिया करो, मर जाओ, मैं तो फोड़ दूंगी चूड़ी, हो जाऊंगी रांड। मैं रोटी हाँ, डाल मेरी सासू रांड, या तो चाहवे तू, मैं मर जूं या चूड़ी फोड़ दूं, फिर तू हो जा आजाद। पंछी की तरियां उड़िया, कदे उस गाला में, कदे उस बाजार में, कदे उड़े। और किमे ना चाहिए तन्ने, इस घर ने बसाने की सोच ले, तेरे एक छोरी भी सै। उजाड़ूंगी ना, जब घर का सत्यानाश कर दूंगी। मुंह संभाल के बोलिए, तू कितना बदला लिया मैंने पकड़ के ना? नाश तो हो रहा है इस घर का। क्यों? सुबेरा उठूं, उठते सारे चप्पल नहीं पांदी, चप्पल पा जा तो चाय खातर कहूं तो तन्ने और काम पा जाए। मन्ने तो यो काम करना, फलाना काम करना, धिकड़ा करना। अरे मेरे खातर भी तो किमे करती होगी, मेरे ब्याह की आ रही है तू। मैं तेरे ब्याह की आ रही हूँ, इसका मतलब यो कोन्या मैं कति तेरे इशारे पे नाचूंगी, तेरे चप्पल भी ढूंढ के मैं ही देऊँ। जै इतनी जबान चलाने की बजाय तू वो चप्पल टोह के देते रहे, तो यो रांडा देना होना है ना कोन था। दे देती, पर इब ढूंढ के ना दूं ना कत्ती भी, ढूंढ ले और पहर ले। और छोरी की ना इतनी सर पे चढ़ा रखी, इतने उल्टे सीधे जवाब दे जिसकी कोई हद नहीं हुआ। शर्म आवै तने? आंगली किसने दिखाया करे है? मैं तेरा खसम लागू हूँ? तने मेरा मार किस तरह दिया और क्या सोच समझ के मारा? नू मार दिया। जब फालतू बोली ना, तो घेटी बोस के ना इस पानी में डुबो के मार दूंगा तने। कड़ै एंडी पाकै है। मैं तो प्यार तै बोल बोल के थक गया हूँ। अरे डोबरे, मंजवा ले। तो तेरी माँ का लोग मान जाएगा इनने, हैं? इस घर में आ रही है तो किमे तो काम धंधा करेगी। दूर हो। मैं इसा हाल कर दूंगी, गाम तमाशा देखेगा। आज तो हाथ ला दिया, आज पीछा ला दिया ना, दिन में तारे दिखा दूंगी। क्या सोच के मार दिया तने? मैं न्यू कहूँ, मैं यो टोपिया ठाए के सिर पर मारूंगा। मार तू, मैं भी देखूंगी मार, वो तेरी मार बर्दाश्त कर ली, ये ना करूँ कत्ती भी, समझिए आड़े। ये क्या कर लेगी? तू मार के देख। मैं नू सोचूं हूँ, बाबू है इस घर में, अर बाबू की शर्म करूँ हूँ, नहीं तेरा 1 मिनट में नहीं से लीतर से तार दूंगा, समझ में नहीं आओगी तेरे। ओ बेशरम है, या शर्म है तो बाबू की मार रही है, ना तन्ने, तेरा तो मैं इसा कर दूं, घर का ना घाट का तू। वाह, इसे चीज की उम्मीद थी मन्ने तेरे तै। अरे या हिसाब है, बालक देखेंगे तो के सीखेंगे, इतनी तो सोच लिया करे। मैं तेरा धणी लागू हूँ, तेरा भाई कोनी, जो मेरे से तू आंगली ठा ठा के बात करे सै। हाँ, तो मैं भी आपकी लुगाई लागू, इसका मतलब यो कोन्या के ले जबे धर दे, मैं भी किसी की बाण बेटी होंगी। मेरी बात सुन ले, शुरू में आया ना, जित प्यार तै बोल्या तेरे तै, मन्ने कोई टाड के कोनी बोल्या, ना मन्ने तेरे थप्पड़ मारया, ना मन्ने तेरे ते कोई टाड मारी। मन्ने इतना ही पूछा था, मेरी चप्पल किन्ने सै, लेकिन तू अपने काम में पोई, अरे इतना, वे, ये, तू या शांति तै ही बोल लिया करे। अरे दो घड़ी पति पत्नी का रिश्ता यो होया करे, प्यार तै बैठ के बतलाण का, लेकिन तन्ने वो रिश्ता तो बेरा कोनी, कै साल पीछे छोड़ दिया। कोई यार देखी है प्यार तै बैठ के यार बतलाना? हाँ? अरे पूछी मेरे पे। आप इस घर ने चला रहे हो, मैं तो कुछ करती है कोना। और जो आज मारया ना नी, यो बाबू ने कहूंगी मैं, देख लिए, इतनी तो लुकाऊं थी, इब ना लुकाऊं कत्ती भी। हाँ, लुको लिए फिर, ना कह दिए तू बाबू ते, मैं भी देख लूंगा बाबू के कर लेगा, कौन सी छान पटक देगा। मेरी घरआली है तू, मेरा हक बना सै। तो कहना क्या चाहो? अरे मैं न्यू कहना चाहूँ हूँ, प्यार तेरे ते करूँ हूँ तो गुस्सा भी तेरे पे करूंगा। अरे गुस्सा दिखाने का तो पड़ोस चला जाऊं मैं। इसा प्यार बहुत होया थपड़ा का, ले जब्बे धर दे। या बात प्यार ते भी बूझ सको थे आप, मेरी चप्पल कित है? चल ठीक सै, मैं प्यार ते बात करूंगा। मेरी महारानी जी, मेरी चंबोचा आली, मेरी जान, मेरी डार्लिंग, मेरी चप्पल किन्ना है? बताओगे आप? कष्ट करोगे? मैं से बेड के नीचे, मैं ले आऊं। हाँ तो यो काम पहला कर ले, तो क्या नहीं इतना वो। अरे ये कौन ठाओगा? और रोटी पो ली? बनाऊंगी। तेरी कर रहा है, टेम देखी क्या हो रहा है, सूरज सिर पै आ रहा है। कित गई? ए रिया। हाँ बे। आई, कित बड़ रही थी? ये कुछ ना जीजी, भीतर थी, काम कुम करके बैठी थी। मैं तो तेरे धोरै आई थी। फिर आ जा, बैठ भीतर, चल चा चू प्याऊंगी। बैठ जा जीजी। सुना दे, क्यूकर आई? बस ठीक ठाक। मखा जाऊँ थी, नहीं गेल्या ले होती चालूँ। अच्छा, फिर चा पाणी के मैं? ना, चा तो कोनी, चा तो छोड़ रखी है। के बात? बस न्यूए तबीयत सी खराब रह, चा पिए तो घणी दिक्कत हो जाए। अच्छा है। फिर डॉक्टर तै दिखाई नहीं के? हे, दवाई खा खा के पागल हो ली। तेरै फिर रहवै भी दवा, एसिडिटी आली दिक्कत सै, चा पीण तै दवा तेजाब बणै है। और न्यू है, सुबेरे तो थोड़ी बहुत लेणी पड़ जाए, इतनी सी लिया करूँ, सबर ना। नींद ना खुलदी पिए बिना। और तू सुना? बस ठीक ठाक काम। संदीप कित जा रहा? संदीप याड़े, तन्नै बेरा है नौकरी का काम उसका। आज तो एतवार है, छुट्टी है। ना, बीच में छुट्टी ले ली थी, तो थोड़ा काम रह रहा था, तो एक्स्ट्रा टाइम करेगा। जाता है। आए, बाबू नै 10,000 रुपया की जरूरत थी, अर तू संदीप तै कर ले बात, साथ देगा बाबू की। जीजी, मैं क्यूकर करवा दूं? तमनै बेरा तो है, इब बाजार में प्लाट लिया था, वो टाइट चाल रहा है। फिर ताऊ नै कह दो ना, ताऊ दे देंगे। आए, ताऊ तो दे देता, एक तो ताऊ की किस्त चाल रही, अर मांय वा छोरी पढ़ै, अर काम धंधा भी सही चाल रहा, ना मैं के कहूँ है, कती नहीं कहती। बेबे, वा बात तो मैं तेरी मान गई, अक तू ना कहवै, पर मानै है ना, इब हमारा भी हाथ टाइट सा चाल रहा है रे। के नाम है, ताऊ की किस्त। जीजी, मन्नै ही मांग के देखे थे रुपये, नाट गया था तेरा देवर, मन्नै तो लागता नहीं देवेगा। आई, क्यों ना देवेगा? इबे बात तो करके देख ले तू उसतै। आए बेबे, बुढ़ापे में ये काम ना आवेंगे तो कौन आवेगा? बाहर के नै तो किसी नै कह नहीं सकते। बेबे, फिर थोड़ा हाथ बोझ का खर्चा देख लिया करो ना। इब तम छोरी नै भी तो इतने महंगे स्कूल में पढ़ाओ हो, बाहर ती तो सरकारी में करवा ल्यो है, जब न्यू बेरा था कि ताऊ का बिजनेस थोड़ा घाटे में चाल रहा है, कोन्या नौकरी नाकरी ढंग की ठहरी थमनै। अर फिर ऊपर तै ये किस्त आला झंझट और पाल लिया। बेबे, म्हारे तै बूझ के थोड़ी पाल्या था, तन्नै तो 1 मिनट में आके नै कह दी, अक रपिये दे दे। इब ना हो तो आदमी छाती पाड़ के दिखावै, बता। आए, तू बात मारै है, इब न्यू बता, बालक तो पढ़ाए जाएंगे, अर तेरै सै कोनी, तेरै हो जाएंगे जब तन्नै बेरा लागेगा। जीजी, मन्नै नहीं बेरा बालक पढ़ाए जाएंगे? हम भी पढ़े हैं, मैं भी सरकारी में पढ़ी हूँ, बता क्यां में कमी है? गाँव पढ़ रही, लिख रही, न्यू कह दे बोले पढ़ाई कोना, पढ़ाई कोना। पढ़णिया बालक किते ही पढ़ लिया करै, चाहे घरां किताब दे दो तो ही पढ़ेगा। ये जब बाप तो उसका भी होगा और सुसरा तेरा भी सै, न्यू बता, थम साथ दोगे तो के आग लाग जाएगी? के उन्नै पैदा ना कर रखे, अक पड़ोसियां के सैं वे? ए बेबे, पैदा कर रखे हैं, मेरे ऊपर ताता होए काम ना चालै। तू तो मेरे ऊपर ताती होकै नै चली जाएगी, जा किसकै जाकै नै बड़ेगी? मैं क्यों बड़ूंगी किसे कै? मैं तो तेरै आई थी, तू मुंह तोड़ जवाब देण लाग रही है। मुंह तोड़ जवाब बेबे, फिर तमनै के बेरा कोना हमनै प्लाट ले लिया? बता हम कितने दे दें? म्हारी भी तो किस्त है, ये थारा भी तो कुछ फर्ज बनता होगा। जीजी, तू पिलसण आवे जब तक तू लेके धर ले है। आए, कौन से नोट गिण दिए तन्नै पिलसण के? यो लाना नहीं दे देगी। आज ती 1 रुपया लेण नहीं गई हूँ थारे ढूंढ में। बाबू रह तेरे धोरै, मेरे तो कदे कदाऊ आवे है। बेशक आंदा हो कदे कदाऊ, रुपये लेके बोझ के धरै तू, थारा ना भरता लोग लुगाइयां का। कहण लाग रही मेरे तै, मैं तो फिर भी न्यू सोचूं, चलो कोई ना रे, जेठ कै छोरी भी है, चलो उस कन्या का धर्म लाग जाएगा, बड़ा धंधा मंदा चालै है, पर तेरै कती कोई निशान कोन्या। इब ले लिए, मैं दूं मैं तलाकड़ नै काढ के तन्नै रोकड़। तू देख आई थी, म्हारे तै दे है, तू टिकट देती भी रोवे है, आधी हाण भूखा जा है, मैले लत्ते पहर पहर उड़ै बैठा है वो, वो तो तन्नै ना दिखती। तू संगारे है, है ना? मैं तो आऊं ना जब खूब इज्जत करूं हूँ, याड़ै तो बेइज्जत होकर लिकड़े, याड़ै तो थमनै रुपये अच्छे लागे हैं। हाँ, हमनै लागे रुपया अच्छे, फिर ले जा, जा। तू तो रखे है सुथरी ढाल, लेके चली जा, जा। प्रेस भी खराब होगी, बिना प्रेस के फिर न्यू होगा अक लत्ते प्रेस नहीं करे, के पहर के जाऊं। हाँ। के हो गया? कर लिया काम सारा? मन्नै तो काम कर लिया, मैं न्यू कहूँ थी। इनकै प्रेस तो मार दे रे। बात तो सुन लो पूरी। हाँ। प्रेस से की कहूँ हूँ, थारे तै के कही थी, मामा नै के मेरा रुपये दे दो, बाजार में जाणा, प्रेस खराब हो रही, कितना मार दूं? पैसे तो मेरे पे पड़े सैं, पर ले, इनतै काम चला लिए, वो मेरे फोन में पड़े सैं। क्या करूँ मैं इनका? हाँ, तो इनतै काम चला ले बे। आग चला ले यार, इनतै काम, 4-5 हजार रुपया में काम चल रहा है, थारे तै न्यू कही थी 25 एक हजार रुपये दे दो मन्नै। दे दूंगा मैं, मेरे फोन पे में पड़े सैं, और सामान लेना हो ना, चल बाजार में दुआ लूंगा तन्नै। अर ले। मैं आपे चली जाऊंगी, मन्नै थारी। ले, तेरी खातर गिफ्ट। हाय, गुट्ठी, ये व्हाइट गोल्ड में है के? या वाए गुट्ठी सै, जो दिन तू फोन में चेक करण ला रही थी, मन्ने ऑर्डर कर दिया, संभाल के राखी इसने। तुम्हें बेरा है, व्हाइट गोल्ड में है, डायमंड की। हाँ, तो इबे के में कोनी या, और तन्ने बढ़िया बढ़िया ल्याके दूंगा। अर तू पहरया कर, अर जी साली, मैं इतना जीऊं सूं इतना। महंगी आई होगी। तन्ने आम खाणे अक पेड़ गिणने? पेड़ भी गिणने पड़े हैं। हाँ। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, फिर बाजार में चाल पड़िए। बाजार में चलांगे। हाँ। यो भी फोन आण लग रहा है। फिर ऑफिस पर तो फोन आ गया यार, के है? चलांगे, तू मेरा बैग पैक कर दे, और मैं एक बार जा आऊँ, फोन बाजे सै ऑफिस पर। तुम न्यू करो, जा आओ, जाओ। बैग पैक करके धर रखा मैंने, दुए ओड़ घाल रखे हो मैं। चल खड़ी हो ले एक बार, मान्या कर तू। चलो। हाँ। अरे सोमबीर। हाँ बाबू। अरे बेटा, दो चार दिन में भाई वा तेरी बुआ भात नोतण आओगी, भात सै रुपया का जुगाड़ कर ले। बाबू, कड़े तै करूँ मैं जुगाड़ रुपया का? बेटा, भात तो भरना ही सै, कित्ते तै करे? उस तै बात कर लियो छोटणा तै, मेरी तो इब किस्त कटी है 4 तारीख ने। बेटा, उस तै भी कहूंगा, ये तो दोनों ने मिलके भरना पड़ेगा। तो बाबू, एकला एक बार वो भर देगा, इतना तो खर्चा हमने भी करया हुआ कड़े। अरे करया होगा बेटा, घरां में खर्चे तो होया ही करे, मैं के न्यू कहूं तने कदे खर्चे ना करे, हैं? बाबू, कहने की बात या सै, मेरे धोरै रुपया कोनी एक भी, और जो मेरी तनख्वाह आणी थी, वा भी होल्ड कर राखी सै। और जब वा पहलां आएगी ना, तो मैं रुपये दे दूंगा, नहीं तो मेरे पर रुपया कोनी एक। अरे बेटा, तू तो इसे बळ कह रहा है, और मान ले काल ने मेरे कोई हारी बीमारी होगी, मने एडमिट होना पड़ गया, तो तू तो 1 मिनट में कह देगा मेरी तनख्वाह होल्ड हो रही है। अरे बेटा, अपना किते तै कर लेण दे। बाबू, ये है ना, तू छोटी छोटी बात ठाए के ल्याणी और वे आगे अड़ाणी और फिर मजबूर करना आदमी, ये अच्छी बात थोड़ी है। इब थारा भी तो इतने भाईचारा है, और तो ठा ल्याओ कुछ रुपये। अरे बेटा, देणिया पहले न्यू सोचे सै, यो बूढ़े हाड, काल ने मर गया तो म्हारे उल्टे क्यूकर आओगे? तम तो बेटा नई खेती सो ना, थारी तो आदमी नै आस सै। बाबू, इतनी तो पेंशन भी आंदी होई थारी, और इसे भात में कोई 50-60 लाख रुपये कोनी लागणे, 20-25 हजार रुपये नॉर्मल लागे, वे ठाए के ले आओगे, महीना 2 साल में थारे वे उतर भी जाएंगे। ठीक है सै बेटा, पेंशन तो मेरी 20-30 हजार रुपये आवे सै। अरे 3000 रपुल्लिया सरकार दे सै, वे गैल गैल घर में ही खर्च हो जा सै। कदे वो पोती ताई के मैं ल्या के दे दूं पढ़ण लिखण का, हैं? मैं सिर पे धर के ले जाऊंगा। हाँ, तमने तो बिगाड़ के तो राखी है वा। कोई भी काम कर देना तो वा काम करती, ना वा नू देखती यो मेरी माँ है या मेरा बापू है, कुछ कोनी करती, तमने बिगाड़ के तो राखी बाबू वा। अच्छा, बालक पैदा करण ते बालक ना होते, तम ना बिगाड़े मने। तेरी माँ छोटे से ने छोड़ के मरी थी तने। तो फिर एक बात बता बाबू, तू मेरे दादी नू क्यां तै कहा करता, तू बालकां ने बिगाड़ेगी, बिगाड़ेगी। अरे, अपनी दादी की बराबरी करेगा तू, हैं? अरे, तने देख्या था, मेरी माँ मुंह में तै पाँच छह चीज का नाम लिया करती, पहले हाजिर करया करता। अरे, एक तम सो निरभाग, एक 10,000 रुपये, हैं? भात में 10 एक तू कर दे, 10 एक वो कर दे, के मैं तीन चार पांच मेरे आ जा, ठा के आराम तै भात भर देंगे। अर ऊ के पाछे तने रागड़ गा दिया, मेरी माँ ताई पहुंच गया तू। तो बाबू, इब भी जिंदा होगा तू, इब मर थोड़ी गया, इब कर ले। हाथ ठावे सै, नू कहा कर बराबर का छोरा हो जाए तो हाथ नहीं ठाना चाहिए। अरे तो हमेशा तो यो आया है, छोटी गलती करते हो, ले दद, ले गद, ले दद। न्यू कर रै, डिग जा मेरी आंख्यां आगे तै। जब मने बेरा होता ना तू इसा कपूत सै, तो पैदा होते तेरा टीटुआ दाब देता मैं। हाँ, यो एक काम रह गया था, कर दे ना तो सही रह रै, मन्ने भी सुननी कोनी पड़ै रै। बस बात बताओ, आदित्य नू कह दे, रुपये चाहिए, रुपये चाहिए, कित तै ल्याऊं, पेड़ लगा रखा था हमने। अरे तू जा। बहुत भूंडा निर्भाग पैदा होया भाई, कत्ती शर्म नहीं आती अक भाई बाप तै किस तरह बात करया करे। हे परमात्मा। इनके ना ठीक सै, पाले पुले भी खेत बने ना बने। ओ ताऊ सुरते, राम राम है। हाँ ताऊ सुरते, किसी चिंता में हो रहा है? ना बेटा, मन्ने के चिंता होती, कुछ भी ना। ताऊ, चिंता तो गहरी कर रहा है। ना बताओ तेरी मर्जी, बताओ तो तेरी मर्जी। हम फिर भी तेरे बालक सां, नू बूझां भाई, बुजुर्ग माणस है, थोड़ा बहुत टेंशन में है ना, हमने भी बता दे किमे हल होंदी हो तो हम करांगे। बेटा, कई टेंशन इसी हो सै, अक वे जीवन की गेल्यां ही जां सैं। ताऊ, तेरी तकलीफ बता, के बेरा हम काम आ जावां। अरे बेटा, जो पाला पोस्या, ओड़ जोड़ करया, आज वो ए मेरी तकलीफ में खड़ा ना होता, तो और किसे तै के उम्मीद राखूं? हाँ ताऊ, हम भी तो तेरे भाई के बालक सां, किमे पीसे धेले की जरूरत हो और क्यां की जरूरत हो, तो हमने बता। तेरे पे हो जिब दे दिए, ना हो कदे दाने दूने काढे जिब आ जाएंगे, कोई बात कोनी, हम भी तेरे परिवार के सां, फैमिली के सां, हम तेरे तै दूर थोड़ी सां। बेटा, तन्नै इतनी बात कह के मेरा दर्द कम कर दिया। और बेटा, जो जरूरत पड़ी तो अपने बेटे तै जरूर कहूंगा, हैं? ठीक सै ताऊ, कदे भी जरूरत पड़े, आधी रात में टोक लिए, और ना फोन कर दिए, मैं आ जाऊंगा। ठीक सै बेटा। ठीक है ताऊ। हाँ। छोड़ के आऊं क्या कने? ना, चला जाऊंगा बेटा। ठीक सै, तो मैं फाळे फूळे ठीक करवा लूं इसके। हे परमात्मा, हे रामपत आले नै लंबी उम्र दिए। एक तो मेरा अपना जाम, देख, पैसे होते हुए नाट गया। अर एक यो बालक सै, यो कहता हूँ, कोई भी समस्या हो, बता दिए। बब्बू। हाँ संदीप। कित जा क्या है? अरे कित जाऊं था बेटा, तेरे धोरै आऊं था घरां। हाँ। तू कित जा है? मैं तो जाके आऊं था एक बार कंपनी कानी। अच्छा, आज वो ना ले गया, मोटरसाइकिल ना लेके आया? ना, गाड़ी आओ सै। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं न्यू कहूँ था बेटा, तन्नै बेरा होगा, तेरी बुआ के छोरी का ब्याह सै। बेरा सै। हाँ, तो वा तेरी बुआ आओगी भाई भात नोतण, अपना पीसे धेले का जुगाड़ राखियो। वो बड़ड़ा रहा, उस पै ले ले। अक सारा काम मन्नै करणा पड़ेगा। कितने कमाऊं सूं? सारे 15,000 रुपये कंपनी में दे हैं। ओ बेटा, पैसा तो छोटा बड्डा ना होता आदमी, छोटा बड्डा होया करे अपनी अहम तै, अपनी इज्जत तै, सामाजिक लोक लाज तै। बेटा, पैसा आज सै, तड़के कोन्या। बाबू देख, बाबू मेरी कंपनी में चल रही है स्ट्राइक, हमने घर चलाना मुश्किल हो रहा है, किसके भात भरूंगा मैं? मेरे पे कोनी अठन्नी। अरे ओ निर्भागो, ठीक करया परमात्मा ने मेरे कोई छोरी ना दी, ना तम तो इसे निर्भाग सो रे, वा कन्या अपने गाम के रूख देखण ते भी तरसे। ये डोंडरे ना करे बाबू, ठीक सै। तेरी बेबे सै, तेरे पे जिसा पूगै ना, उसा जाइए पाटड़े पे। अर मन्नै तो टेम कोन्या, ठीक है? ठीक सै भाई, किसे नै टाइम कोन्या, भाण मेरी सै, मेरे धोरै टाइम सै। नहीं, वो पिछली बार वो कटे थे किल्ले, सरसम लकड़ी थी, उननै भी जीम गया तू, ईब कटी, उननै भी जीम गया, कड़ जां सैं तेरे पीसे। अरे, अरे, जितने की बिकी, आधे बाणिया के तो तू लिया आया, आधे वो लिया आया, जीम मैं गया है। अरे, शर्म कर ल्यो कुछ। और ये शर्म, ठीक सै, गाम में तै लियाइए किसे पै, मांग लियाइए और तारी जाइए। हाँ। ठीक। ठीक सै। और चा पी लिए घर नै जाके। अरे प्या दिया तुमने मेरे ते मूत। ये चा प्यावेंगे रे। के करूं भाई? रामपत आले धोरै ले ल्यूं के मैं 20,000 रुपये, अपनी भाण का कर दूंगा जिसा मेरे तै होगा। ले भाई, भगवान ने चोखी सुण ली इब तो। इब तो चोखा ब्योंत कर दिया भगवान। हे राम जी, वो ब्योंत करी जा, बढ़िया रहेगा। रवाने आ जाएंगे, किसे कर्जा दिया दिया जाएगा। ले भाई, फूल फाल को बढ़िया हो रहे हैं। और सोमबीर, हाँ भाई। उरै आ एक बार। आयो भाई। के कहो थे? मैं न्यू कहूँ था। हाँ? भात भर दो भाई। अर नहीं, थारे पै नहीं भरा जांदा, तो हवेली में अपना घरां धरवा ल्यूं। मैं भर आऊंगा भाई एकला भात। भाई, बेफालतू की बात क्यों करे है? क्यों भात क्यों भरेगा? अरे भाई, हम भर सकां, तू भर ले भाई। नहीं, बुआ की हवेली अपने घर आओगी। तेरे ती ये बात कहे कौन गया है? म्हाम भरणी रही, म्हाम जीण लाग रे, तो म्हाम भरांगे। म्हाम मेरे बुआ की बेली थारे क्यों टिकवावां भाई? अरे बुआ म्हारी भी तो होगी, कोई बात कोनी, तू भर ले भाई, मैं तो राजी हूँ, भाई का गेल्या खड़ा हूँ। और बोल। हाँ, तो नू कह ना, बात भरवाओ, भरो ना, उस टाइम पर मन्ने भी सेती ले चालियो। या बात क्यां तै कहे कि बेली म्हारे घरां टिकवाओ? भाई, सोच समझ के बोल्या करे। ठीक है। बात के बोलण लाग रहा, बात की तह तै जावे और फेर बात ना बोल्या करे। कोई बात कोनी भाई। तो ये बात कोनी। ठीक सै। बेफालतू में बोले, म्हारे टिकवा ले बेली, या कोई बात हो है? चलो भाई, म्हारी गलती होगी, फिर तो कह दिया हमने। ना, बात है ना, पहला तो ना सोच समझ के बोलनी चाहिए। तने बोल्या के, बोल्या बेली म्हारे टिकवाइयो। क्यों रे? क्यों म्हारे हाथ धरती में टिक रहे के? अक म्हाम भात कोनी भर सकदे? भरो भाई, भात भरो। थारे बाप का भी नाम सै भाई, भरो भाई, भात भरो। थारे ताऊ सुरते का भी नाम सै गाम में पूरे। अरे भाई, जिसने भात भरण जागा ना, उसका सुरग में साझा हो है। ठीक सै भाई, म्हाम अपने आप भात भर आवांगे। अर सेती चालण की बात होई ना, तो तेरे धोरे फोन कर देंगे। भात भरण चलो जी, मन्ने भी ले चालियो। ठीक सै। ठीक है। भाभी, के बात है? यो बाबू मेरे धोरे भेज दिया थमने। अच्छा, म्हारा बाबू न्यारा है, तेरा कुछ ना लागता, तेरा कुछ फर्ज नहीं बनता, तू के छोरा कोनी उसका? के कोनी करया मन्ने थारी खातर? तेरे ब्याह में इतने रपिये धरे थे मन्ने, आगी समझ में? आज बात मानण लाग रही। फिर तू उन बातां को उलाहना दे है, बाबू ने ना लाए कुछ, अक तेरे भाई ने कुछ ना लाए, तेरे ब्याह में भी तो बाबू ने लाए होंगे। नहीं, पिछला भात में मन्ने रपिये लगा दिए थे, इब बार थम लगा दियो, के दिक्कत सै? मैं ना लाऊं, दूंगी ना तब बराबर दूंगी, पूरा कोन्या करूं मैं, आधा तेरे पे भी लूंगी। मैं कोनी दूं, अठन्नी भी कोनी दूं। तू अठन्नी ना दे ना, तो हम चवन्नी ना दे। सारी मन्ने समझ जा। कोनी उठ राखी तेरी। हाँ, तो हमने भी ना उठ राखी। अरे, के है यो काम है? के कहंदा हांडै तू? के है यो? म्हाम भात कोनी भर सकदे? नू सोच, नू बता दे मेरे ते, तू चाहवे के सै? अरे, हमने इतना खर्चा लगा तेरे ब्याह में, तने वा चीज तो दिखदी कोनी। अच्छा। 1 मिनट लाग गया तने, बोले, मेरा भाई, बड्डा भाई, भात कोनी भरता, सारा खर्चा मेरे पे आ गया। क्यों भाई? हैं? के लगा? मैं कोनी भर सकता के? ये तो तुम ही हो रहा होगा, तेरा भी तो ब्याह हो गया होगा। फिर? ता भी कमांदा होगा। फिर सारे दे दूं थमने। मारे क्यों है? के कर? मैं नू कहूं छोरा, तू मान जा। अरे कोई अन कोई ना, मेरे पे हाथ उठ जाएगा। यो क्या कह दिया यार? क्या पूरी जिंदगी तो पछतावा तू। मेरे अरे के आ रहा सै थारे मारे, तुम के करण धरण के ते कोन आड़ लड़ो भी क्यों सो? बाबू, तै रुक जा, तै ना बोले। अरे नू बता दे भाई, भात भरेगा कि ना भरेगा तू? कोनी भरता। भाई, भात तो भरना पड़ेगा तने, तू क्यां तै नहीं भरेगा? अरे जब बाबू रुक जा यार। तू नू बता दे, भात भरेगा कि नहीं भरेगा? कोनी भरता। अरे टूट गया रे। ओ, अभी ठीक। ए राम। ए बेटी रुक जा। ए लाग गी पैर में। थारे बैठाया ना जाता के माँ? भाई, भात तो तेरा भरना पड़ेगा, एक तो 100 लाख भरना पड़ेगा। पापा। मैं एकला पीसे कुकर लगाई जाऊंगा ना, मेरी एकले की बुआ है के? रुक जा। समझा ले इसने। संदीप रुक जा, तेरे तै बड्डा माड़ी, तू भी शर्म कर ले, के कह है गाम में यो? कुछ कह के भी आया होगा। गाम में तू कहा, बोले मेरा बड्डा भाई है ना, भात कोनी भर सकता, उसका धरती में माटी करे सै। देख संदीप, मैं फेर कहूँ हूँ रासर की बात, आधे तू दे, आधे हम दे, लड़ाई का कोई काम नहीं। या तो बात है कोनी, यो तो नू चाहवे है सारे के सारे भात मेरा बड़ा भाई भरी जा। सारे और मेरे रुपये ना मैं दाब दाब के धरी जा। दादा आराम से। अरे मार दिया रे। दादा, घणी तो नहीं लगी? ए बेटी, ए यो लग गया, उड़ तो ठीक हो जाएगा। दादा आराम से। आए। दवाई लगा दूंगी मैं, दवाई लाऊंगी। ए बेटी, ठीक है तो दवाई ला देगी, पर जो जख्म भीतर हो रहे, उनका कौन दवाई लावेगा रे? दादा, थम नू ना करो, मैं पानी लाऊंगी। हे परमात्मा, मैं तेरे तै कह्या करता, मेरी माटी संगवा ले, मेरी माटी संगवा ले। कितने दुख और दिखावेगा। अरे देखो रे, इसी औलाद तो दुश्मन के भी ना हो, जिसी मेरे पैदा होगी। एक बात, तेरे मेरे एक बाण, उसका बात मेरी बेबे न्यू बाट देखेगी कि कद मेरा भाती आवेगा। दादा, ले पाणी पी ले। दादा, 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 क्या हो गया तेरा? उठ ले ना। माँ, पापा, दादा, उठ ले ना। दादा, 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 माँ, कोए तो आ जाओ।